का जानी कैसे हम नंबर रखा तनी कि हमार नंबर ही डिलीट हो जाता। ए पाठक बाबा का हो सुनो तनी। हां सुनत नहीं कि हमर कान गोइल बका तनी उनका नंबर तनी रखले बनी तनी के बताई ना। के को अब बताई हम कैसे बताई रहुआ बुझ जाई। बुझ जाई हम के कर बुझ जाई एंगे बुझ जाई हम उनका के हम आई हम ई बहुत खचड़ लइका हो। ए पाठक बाबा हां उहाँ के नंबर दे दी। वहां के हाँ वहां के गोइल बनी बाहरवा वहां के हाँ ए फरिया के कह लिख रउआ बुझत नहीं कि हम खाटी भोजपुरिया मेहरारू है। पति के नाम ना धरी ना जाए। वो खाटी देसिला साढ़े हमें जो हां त लिख है कॉपी अपन ले आव ठीक बा बोली। अब बोली नंबर लिख हाँ बोली। 0011 जीरो केकरा के कहला गोलका तो नहीं नू। हां बोल का तो तारा लंका बुझाता आदत तो खराब तो इहे न कहे देहात के है तनी समझा दी हमरे के ठीक लिख से। 0011 0011 दू गो गोलकाया दू गो लंका दूगो गोलका दूगो लमका ऐसे न बताई। 0011 लिख ठीक बा 0011 जबे लगाइबू तबे बन जबे लगाइबू तबे बन। लगाओ ठीक बा लगाओ तनी। हेलो काहे राजा जी का हो के बोला था? के बोलो तनी? हाँ इतना दिन में हमरा के भुलाइयो गइल बने चिन्हत नहीं कि हम के बोलो तनी। हेलो नेटवर्क नहीं खे धारा तनी ऊपरवा चढ़ा। ऊपर चढ़े हाँ तनी ऊपर चढ़ा हाथ छगच गच धरी। रउआ ओइ जबानी हमरा के यहाँ ऊपर चढ़ला हम कहाँ ऊपर चढ़ी जी। बिजली के पोल पर चढ़ जो नहीं चढ़ जा छतवा पर छतवा पर। अच्छा छतवा पर चढ़ जाई। हाँ का समाचार सुनी ना बोला ना। यही जे शंभू बाबा बैठल बने हमारे ऊपर चढ़े में लाज लागता। ना तो उनका पर नहीं खे चढ़े के छत पर चढ़े के बा। अच्छा ठीक बा तो हम चढ़ जाता नहीं। हाँ हाँ हेलो हेलो हाँ अब हाँ। हच हच धारा था बोला। अब सुनो तनी नु। हाँ अब पूरा क्लियर हच हचाता। ए राजा जी हाँ बताई रउआ शादी करके छोड़ के चल गए नी गावना के रउआ नामे नहीं खिले। बताई रउआ गावना कहिया कराए। देखा खरवास देखा था ये घरी साल भर में 6 गो आ जाता तो का करी तबले तक कराइए ले रहती। ए राजा जी हाँ राउर खरमास लौकता और जब जब पुरवैया बहता तब तब हमार देह छन छन करता। तार छन छन करता हमर फोन फोन करता हमरो ढन टन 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 करता रे कौची टन टन आता रे। ए राजा जी का हो देखी हम रउआ के लेके बहुत सपना सजाइले रहे हाँ कि रउआ शादी करके संगे हमरा के लेके जाए। हाँ बाकी हमार सारा श्रद्धा में रउआ गर्दा लगा देले बानी। तो का करी कुछ गांव नगर के पर्दा बा यही से नु गर्दा उड़ता का करी। ए राजा जी आय सजावल सपना हमर चूर हो गई। हाँ सजावल सपना हमर चूर हो गई जेकरे के हम अमृत जन्य धातुर हो गई। हाँ पता ना खाता कौन कसूर हो गई। जन हरदम हमर गोदिए में रहे के चाहे उ नजरिए से दूर हो गई। हाय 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 दूर हो गई। हाँ पहले तो तहार शरीर आम लेखर लब तो अंगूर हो गई। ए राजा एगो और जी कह ना हो बड़ा निक लागत एगो और कह ना दो। ए राजा जी आय औरो कहीं कह तो कह। ए राजा जी हाँ दिल लगा के देखी हाय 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 दिल लगा के देखी हो हमरा से दिल लगा के देखी हो सके तो आजमा के देखी। ए करेज हम तो रोरे हैं विश्वास ना होके तो जहर खिया के दे। अरे बाप रे बाप गेहूं में धरे वाला सल्फा से हो जाई। देखा चिंता मत करा हम जल्दी आवत तनी रानी। ए राजा जी सुनी हाँ जल्दी आइला से कहला से ना होई। हाँ जल्दी आवतनी जल्दी आवतनी। देखी रउआ के हम साथ साज बतावतनी। बताओ नैहर में ढेर गाहकी हमर पीछे पड़ल बाटे। गाहकी हाँ ढेर गाहक पीछे पड़ल बा और रउआ जल्दी ना आए हाँ। तो ए देहिया हमर कहियो सेल हो जाए। सेल हो जाई। एक बोरा खाद मंगवा ले, एक बोरा खाद कसम। हाँ चलो मंगवा ले तनी। शंभू बाबा बाड़े तो तहरा जवानी के कौन काम बा। शंभू बाबा बाड़े जबले हमरा लगे तो इकर जवानी हमरा का होई।
इका जवानी से हमरा कौन मतलब बा समूह बारे भोला बाड़ो शंभू बाबा जबले रजी है तबले हम इकर दोसर जवानी से मतलब नहीं क्या ए जे बबुआ उमेश बैठल बा और अतिया का कहती है भैया का अरे की जवानी में जराता जैसे जारे आगे कोयला के आई बना तू राजा तो होई मन मानी अरे तोहरा के छोड़ के करे जाऊ अरे हो जाई गड़बड़ का कि पाई अकेला तो केहू दोसरे पफानी अब हम खाली बर्दाश्त करतनी पाठक बाबा हाँ ए धर्मेंद्र भोला हो का हो और अतिया कहतिया का कहतिया कि डोली लेके आवना तो झमेल हो जाई रामंगिया भैया बाबुआ बबुआ उमेश तू जबले रहब तबले हम यही टेलले रहब तौरी झमेला लेके चलो हई तहर हई बाल बहुत टेढ़ा लगता कहाँ के बाल हो हरियाणा के बाल हो हरियाणा के कि डोली लेके आवना तो झमेल हो जाई तो नई हर में नई हर में लागल बाड़े बहकी जवानी पिया से ले हो जाई हाँ नई हर में लागल बाड़े बहकी जवानी पिया से ले हो जाई ए शंभू बाबा या हो दिया ए कन्हैया ए भारती ए जखमी जितेंद्र हई बक्सर चला बक्सर जखमी जखम मत हो नई हर में लागल बाड़े बहकी ए धर्मेंद्र किशोर भैया हो बुलबुल भैया ए पंकज का हो और अतिया कहतिया का लइका जवान हई बुढ़ाओ बोले बोली डर लागे कहीं घर न चल जाई गोली एक आदमी रही तब नंदिनी भैया हां बुचुल भैया रतन भाई हो ए मुन्ना टिंकू जिया बड़ा डीजे बजावेले बहुत ज्यादा हाँ छोटू बाबा आ छोटू बाबा तार खोसे ले उनका में इनकर ये बजाओ डीजे बजाओ इनकर हथियारो डीजे वाला हाँ लइका जवान हई बुढ़ाओ बोले बोली डरे घरे कहीं ना कि चल जाई गोली ए बुलबुल भैया बजरंगी बाबा लीटर बाबा हो कहती औरतिया का कैसे फौदारी केहू के जेल हो जाई ए नेहा कैसे फौदारी केहू के जेल हो जाई नई हर में का नई हर में लागल बाड़े बहकी जवानी पिया से ले हो जाई नई हर में लागल बाड़े बहकी जवानी पिया से ले हो जाई ए संतोषी सिवान छोड़ा गौरी जी है पटना चला पटना ए उमेश भैया ए छोटू ए पप्पू भैया अजय सोनी सुमनारा है देखा गीतांजलि जी बलिया चला ए कमलेश भैया बिहटा का करता रहा ए मुखिया जी बरहमपुर चला चला बरहमपुर ए झातू मन भैया तुम देखा जे भी हो छापारा
अंजनी भैया कहती औरतिया कहतिया तोहरा बुझाला ना जमाना बाट बाउर किया छाट दी दोसर के हुओ खरी में चाउर तहरा खाली पुपुड़ी बजावला से समास नहीं खे पुड़पुड़ पुड़पुड़ कैले रहता रह आ दोसर को पलांटी मार दी तो आदमी बन जीबो खाली प्रोग्राम बजावला से तारा फुर्सत नहीं खे पुई पुई कैले रहता रह ई बुझाते नहीं खे आवाज कहाँ से निकलता। हाँ औरतिया कहतिया तोहरा बुझाला ना जमाना बाटे बाउर छाट दी दोसर के हुओ खरी में चाउर ए ममता ममता बिगाड़ जन क्षमता ममता हो एक बार नाव धा दे अपना मर्द के का दिक्कत बा हम ओकरा लगे फोन कर देब का नाम हम कर खेसारी जी खेसारी जी अरे बाप रे जहाँ कहलू कि का चाहता रू बॉम्बे छोड़वाइबे का रे बमे ना छोड़वाई ब्यासी मरवा दी मौगी कहतिया का तोहरा बुझाला ना जमाना बाट बाउर छाट दी दोसर के हुओ खरी में चाउर धर्मेंद्र का हो आई तार संगतिया का हुए ए बबुआ उमेश बड़े भोला जी बबुआ उमेश में भोला जी हां कहतिया भोला चाचा का बड़ा गड़बड़ कहतिया सासाराम पिंटू हो मोती भाई हनीमून के मामला तोहर फेल हो जाई आर पंकज जातना तू टिकट कटले बड़ा सब फेल हो जाई हनीमून के मामला तोहर फेल हो जाई नैहर में लागल बाड़े बहकी जवानी पिया से ले हो जाई एहो नैहर में लागल बाड़े बहकी जवानी पिया से ले हो जाई गोलू बनारस जी हैयावा गीतांजलि जी बलिया पेशकार मुखिया जी आवा ए नेहा चला झारखंड चला रांची चला ए राज बहादुर भाई देख रे बाबू नहीं हर मेला बलदा ए भारती तू कम दुख में नहीं खुए कन्हैया भारती बहुत उखाड़ती ब्यास बलिया में हलिया बलिया में ही हलिया बलिया में ही गलिया ए बाबा पाठक बाबा शंभू बाबा हाँ हाँ कृष्णा ड्राइवर जी मौगी कहतिया का कहतिया हो सूट सलवार पाके सूट सलवार पाक वाह सियानी हमार दर के पानी बिन जवानी हमार खेत खानी तर के सूट सलवार के सियानी लागल दर के पानी बिन जवानी हमार खेत खानी तर के कहतिया की तरह से का बताई अंजनी भैया का भइल हो बड़ा गड़बड़ में बानी का भइल हो बहुत गड़बड़ में का बानी भइल कतना गड़बड़ में कतना जखमी के सारी हेल महल हो जाई ए ऋषि केकरा खिसी जखमी के सारी हेल महल हो जाई नैहर में लागल बाड़े गहकी जवानी पिया से ले हो जाई
नैहर में लागल बाड़े गहकी जवानी पिया से ले हो जाई नैहर में लागल बाड़े गहकी जवानी पिया से ले हो जाई नैहर में लागल बाड़ी गहकी जवानी पिया से हो जाई नैहर में लागल बाड़ी गहकी जवानी पिया से हो जाई नैहर में लागल बाड़ी गहकी जवानी पिया से हो मैयो नैहर में लागल बाड़ी गहकी जवानी पिया से हो जाई बिहार मस्ती.in